असलम दोस्तों दोस्तों दोस्ो अज अ जनरल नॉलेज या कुछ क्वेश्चन ज्या आंसर्स उन्होंने रिपीटेषन नंबर फर्स्ट ऑफ ऑल नंबर पर्वरत मोहम्मद सलम वी अप्रैल सन पड़ सौ एकहत्तर में तो मके शरीफ में गया दोस्तों तक बुझाई हालां तो ये असाई जनरल नॉलेज पहें पढ़ियल होंगी है बस जस्ट ही रिमाइंडर रिमांडर मतलब यो है जनरल नॉलेज जहाँ इंपॉर्टेंट सवालन जहा जवाब जो दोस्तों सवाल नंबर यो है हज़रत मोहम्मद जो जवाब है हज़रत मोहम्मद सलम के वालत नालो हज़रत अब्दुल्ला हो हज़रत मोहम्मद सलाहु सलम जे वालदा जो नालो बीबी आमना रज़ा तना हो हज़रत महम्मद सलाहु सलम जे ॾाॾी जो नालो हज़रत अब्दुल मुतलब हो हो हज़रत महम्मद सलम जी ताई बीबी हलीमा रज़ा पालियो हज़रत महम्मदल खे चालीहनि सालनि जी जमार में नबूत मिली हज़रत मोहम्मद सलाह सलम जी पहिरीं शादी बीबी ख़ुदेजा सां थी संदसि उमिरि पंजवीह साल हुई साहिबा जी उमिरि चालीह साल हुई बीबी ख़ुदेजा जे वालदे जो नालो ख़बलीद बिन इयासिर हो मर्दनि में सभ खां पहिरें हज़रत अबू बकर सदीक रज़ा तालीना ईमान आंदो औरतुनि में सभ खां पहिरियों बीबी ख़दीजतु उलरज़ा ताला ईमान आंदो ॿारनि में सभ खां पहिरें हज़रत अली करमला वजाए ईमान आंदो इस्लाम जी पहिरीं मस्जिद मस्जिद कुबा आहे हज़रत आदम अल जो लक़ब सफ़ी उलाए आहे हज़रत इब्राहिम अलाम जो लक़ब ख़ली आहे हज़रत मुसा अल जो लक़ब कलीमुल आहे हज़रत ईसा अल जो लकब रूह लाइ आहे ज़र हज़ूर सलम लक़ब अबीबुल्ला आहे हज़रत इस्मािली सलाम जो लक़ब ज़बील आहे हज़रत यूनिस रज़ जो लक़बल आहे इस्लाम जो पहिरियों शहीद मर्द हज़रत यासरु आहे इस्लाम जी पहिरीं शहीद औरत बीबी सुमैया आहे मोहम्मद बिन क़ासिम सत सौ ॿारहं ते सिंध फ़तेह कई वईअ जी माना आहे लिकियलु इशारो हज़ूर सलाहु सलम्म जिन हिकु हज ऐं चारि उमराह कया यारे गार हज़रत अबू बकर रज़ ताल अञा खे चयो वेंदो आहे जीअं दोस्तो आई होप हीअ तव्हांखे एम सी क्यूज़ जेके जस्ट रिमाइंडर लाइ या पढ़ी ॿुधाया आहिनि मां आई होप तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आयो हूंदो थी सघे थो त यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो बेलाइकनि खे प्रेस कयो जीअं ईंदड़ वक़्त में तव्हांखे अहिड़ी इस्लामियात जा एम सी क्यूज़ जा जनरल नॉलेज अपडेट मिलंदी रहे